प्रेजेंटेड बाय आर्यन फिल्म्स साहिबगंज। बोला बोला शेरा वाली मैया की म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर, ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर। गाँव भर में यो सुपर शादी बटवई हो, मेला में सबका से दूरी बनई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर, ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर। गाँव भर में यो सुपर शादी बटवई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। Presented by अंशु बाला म्यूजिक। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू। खबरी रिकॉर्ड्स गोपालगंज। अभिषेक राज ना डीजे मंगी हो ने धनी, ना मंगी हो सोना, ना मंगी हो ने धनी, ना मंगी हो सोना। कहियो कि ठीक होई जावी कोरोना। मेला देखे खातिर जे जे होई हो, मेला देखे खातिर जे जे होई। सबका से सोशल डिस्टेंसिंग करई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू। Presented by अंशु बाला म्यूजिक। खबरी रिकॉर्ड्स गोपालगंज। गैया के घिउआ से दिया ना जरई हो, गैया के घिउआ से दिया ना जरई हो। केहू से जनी तू हथवा मिलई हो। अभिषेक बाबू अंशु बाला के हो, अभिषेक बाबू अंशु बाला के डीजे पर खाली भजन बजई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर, ले ली हो देवरो हो तू सैनिटाइजर। गाँव भर में यो सुपर शादी बटवई हो। धूमधाम से बबुआ के भाड़ा उतरई हो, मास्क लगा के भौजी मंदिर में जई हो। अरे बुझलू खबरी रिकॉर्ड। अभिषेक राज डीजे गौसनगर।